मिलल सजनी के सजनवा हमारी अंगन गुला नियन खिलल बा बदनवा सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी जाई 22 दिसंबर फाइनल बा पुट्टू सिंह जी सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी कि आज राजा जी के तोरवे में जवान हो आज राजा जी के तोरवे में जवान होखे दी आज राजा जी के तोरवे में जवान होखे दी आज राजा जी के तोरवे में जवान होखे दी सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी जन बिहान होखे दी आज राजा जी के कोरवे में जवान होखे दी आज राजा जी के कोरवे में जवान होखे दी आज राजा जी के कोरवे में जवान होखे दी आज राजा जी के कोरवे में जवान होखे दी एगो विश्वामित्र भाई एगो परिवार के अंगद राय बाड़े उनकर एगो फरमाइश है मैं यही गीत में हां जी हम गौले रहनी बहुत पहले कौन गीत ले आई लगवना यो मही छोट बा खेलवना राजा लइका बा ले आई लगवना यो मही छोट बा खेलवना राजा लइका बा अरे सुतो बिछा के कुछ दिन पैसा तो इतना मिल जाता अजीत भैया कि हम ले रात नहीं कि कहियो हमरो वीडियो नंबर लगिया से कबो ना लगियो उहे तो हम यही से कहनी ई सब प्रेम हो उहे तो कहि कि हमरा भैया के हाथ से बचपन से आशीर्वाद मिलत आइल बा आज पैसों मिल गई तो ये आशीर्वाद औरी बढ़ गई कुछ है ओहो में हमार रवि जैसे हमार रवि जी बड़े वो सही हमारा अजीत भैया खाती कदम से कदम मिला के चले वाला चुनू भैया बाकी निमन बा जानता नहीं लोग कहे सफल बनी शुरू से लेकर अभी तक आज जब तक की धरती रही ऐसे कि रोरा एगो करी आदमी के लेके घूमता काला जामु हमरो में देख ली काला जामु जखमी जी के देख ली काला जामु एगो मुकेश राय बड़े काला जामु आज हमनी के गाड़ी के हाके चंदन हो करिए बड़े हां जी हम हो करिए बड़े निखिल कुमार जी जिला गोपालगंज थावे वाली माई के तरफ से आशीर्वाद आइल बा बार बार प्रणाम करब आशीर्वाद के प्रतीक्षा बा वाह विश्वामित्र भैया की ओर से बहुत बहुत ही मान सम्मान हाँ जी रुपया पैसा के तो जब पूछे नहीं थे ना बुझाता जब कुछ देर में टाट के बोरा मंगावे के पड़ी सही बात हाँ आलू वाला बोला राजा जी के उठावा में उठ जब सती उठ जब सती हो उठ जब सती अजीत भैया के तो ना कहो हां जी बाकी निशो दौड़ल आवतरी सही बात ये भाई स्टेज धरल तो मैं गोलू रे जब लूट ली पहले जाई घरे अपना राजा जी के उठ जब सती
शिवानी शिवानी भौजी ई नाच नया का सिखलू है ठीक रियाज में रहे के चाहे सही बात है देखिए हमरा ब्लड के रिश्ता बा समाज के शान अदिति भी आ गई तहार तो जवाब न तू जैसे गावेलू निशा के जितना आवाज सुंदर बा हाँ जी उतने तहार आवाज और अंदाज भी सुंदर सही बात बन रहो भुक्कू भुक्कू बोरी हमारा दिलवा के मोती दिलवा के बोली हो, दिलवा के बोली। भुक्कू भुक्कू बोरी हमारा दिलवा के मोती भाई पद में लिखा तू जान देबू हम जानत नहीं थी आज ले ना देलू तो अब कहिए देबू कहिए ते इतना किरण भर लख के दरिया में किरण भर लख के दरिया में नेहान हो खेती कि आज राजा जी के पुरवे में जवान हो खेती ये हो गोरी पागल बनवले बालक के नथुनिया सिनवा के तोहरा सिंगारा ये हो गोरी आज राजा जी के तोरा बहुत अच्छा तारा के हम कितना धन्यवाद दी बहुत तू हमार मदद कइला ठीक कइला हाँ जी हां कबो कबो शिवानी इहे नु भाई का मतलब हो कबो कबो शिवानी भौजी के दे दे तड़े मगर हम तनी नामो जानो देखियो है कोई कहीं के नामवा हम खाली गबड़ा जाइला हाँ जी नोएडा हमारा छठवा में गई रही सेक्टर 63 में बाप रे बाप रौरा तो 1 लाख आदमी के अकेले फेल कर देले रहल सही बात हमारे 2.5 लाख रुपया हम तो माना कोई नहीं कि अब ना राजन भैया रौरा रही नु सुमेर भैया के यहाँ हाँ जी गर्दा कबार देले रहल पैसा देत देत दे दे एयरपोर्ट पर हमारा रोक ला कोई हाँ जी कितना पैसा कहाँ से कहाँ से मैंने कहा कि नोएडा सेक्टर 63 में मैंने कमाया है रोआ गन गनाई पिया कोना जब उठाई है जरूर जरूर रोआ गन गनाई पिया कोना जब उठाई है अरे सोइया नरेंद्र हमरो जियारा जुड़ई है इया रऊ गोलू राजा के इया रऊ गोलू राजा के परेशान